क ख ग घ ङ पर्खाइ च छ ज झ या ट ठ ड ढ अण त थ द ध न प फ ब भ म य र ल व स स स ह छ त्र ज्ञ सक्यो ल तपाईहरु नि पढ्नुस् है क ख ग बाइ बाइ अर्को भिडियोमा फेरि भेटौँला बाइ बाइ